ओम नमो भगवते वासुदेवाय। नमस्कार दर्शक बंधु, मुझे मोर यूट्यूब चैनल आस्ट्रो धर्म प्रकाश को स्वागत करुछि। आसंतु जानिबा अक्टोबर 2025 रे मिथुन राशि व्यक्ति मानकर समय किपरि रहिबो। एही मासिक राशिफल चंद्र राशि एवं लग्न राशि उपर आधारित। यदि आपणकर मिथुन राशि बा मिथुन लग्न होइथिबो तेबे एही मासिक राशिफल आपणक पई उद्दिष्ट। आसंतु जानिबा अक्टोबर 2025 रे राशि चक्र रे ग्रह मानकर स्थिति किपरि अछि। अक्टोबर 2025 रे राशि चक्र रे बृहस्पति मिथुन राशि रे अवस्थान करुछन्ति। अक्टोबर 18 तारिख दिन कर्कट राशि को चलन करिवे। केतु सिंह राशि रे अवस्थान करुछन्ति। शुक्र 10 अक्टोबर रु कन्या राशि रे अवस्थान करिवे। रवि कन्या राशि रे अछन्ति। 17 अक्टोबर दिन तुला राशि को चलन करिवे। मंगल तुला राशि रे अछन्ति। बुध तुला राशि रे अछन्ति। राहु कुंभ राशि रे अछन्ति एवं शनि मीन राशि रे अवस्थान करुछन्ति। यह थिला अक्टोबर 2025 रे राशि चक्र रे ग्रह मानकर स्थिति। यदि आपणकर किछि निर्दिष्ट समस्या थाए एवं आपणक जातकर ज्योतिष शास्त्र सम्मत एनालिसिस करबा को चाहतांती तबे वीडियो रे दिया जायतिबा नंबर रे जोगाजोग करि परिबे। वर्तमान पर्यंत यदि मोर चैनल को आपण सब्सक्राइब करिनांती तबे सब्सक्राइब निश्चय करंतु। भिन्न भिन्न ग्रह मानकर गोचर रे चलन बा राशि परिवर्तन, ग्रह मानकर वक्री चलन, ग्रह मानकर शुभ एवं अशुभ योग विषय मो चैनल रे बहुत इनफॉर्मेटिव वीडियो अछि। ताकू देखंतु एवं ए सबुर प्रभाव एवं प्रतिकार विषय रे जानंतु। मिथुन राशि रो प्रथम स्थान रे बृहस्पति अवस्थान करुछन्ति। 18 अक्टोबर परे मिथुन राशि रो द्वितीय स्थान को बृहस्पति चलन करिवे। द्वितीय बृहस्पति शुभ फल प्रदान करंती। राशि रो अधिपति बुध पंचम स्थान रे अछंती एवं पंचम स्थान को बृहस्पतिंकर दृष्टि रहउछि। तेणु स्वास्थ्य दृष्टि वर्तमान आपणकर समय बहुत भल अछि। मात्र बृहस्पति जो राशि रे अवस्थान करंती सेही राशि रो व्यक्ति मानकर साधारणतः वेट गेन हुए, ओभरवेट बा ओबीस रो समस्या देखा दिए। तेणु योग एवं प्राणायाम इत्यादि करंतु, एक्सरसाइज करंतु एवं मॉर्निंग वॉक इत्यादि करी निजर ओजन मेंटेन करिया पई चेष्टा करंतु। आपणकर आयाधिपति मंगल पंचम स्थान रे अवस्थान करुछन्ति एवं पंचम स्थान को बृहस्पतिंकर दृष्टि रहउछि। अक्टोबर 18 तारिख परे बृहस्पति आपणकर द्वितीय स्थान को बा धन स्थान को चलन करिवे। तेणु धन प्राप्ति दृष्टि मध्य समय बहुत भल अछि। आपणकर दशम स्थान रे शनि अवस्थान करुछन्ति। दशम शनि अत्यंत शुभ फल प्रदान करती। जदि आपण बिजनेस करछन्ति तेबे भल आय हेबो एवं लाभ मध्य हेबो। बिजनेस रे उन्नति करिवे। 18 अक्टोबर रु बृहस्पति द्वितीय स्थान को चलन कला परे आहुरी भल समय पड़िबो। धन धान्य जस प्राप्ति हेबो। बृहस्पति मिथुन राशि रे अवस्थान करथिबारु आपण धर्म कर्म रे निजको व्यस्त रखिबे। घरे तथा परिवार रे मध्य धर्मानुष्ठान परिवेश सृष्टि हेबो। आपणकर पंचम स्थान को एवं सप्तम स्थान को बृहस्पतिंकर दृष्टि रहउथिबारु आपणकर संतान मानक सहित एवं जीवन साथी सहित संपर्क रे मधुरता रहिबो। सेमानकर स्वास्थ्य मध्य भल रहिबो। 18 अक्टोबर दिन बृहस्पति द्वितीय स्थान को चलन करिवे। द्वितीय स्थान हेउछि कुटुंबर स्थान बा पारिवारिक सुखर स्थान। तेणु 18 अक्टोबर परे परिवार रे आहुरी भल समय रहिबो। गृह मध्य रे पूजा पाठ बा विवाह व्रत भली शुभ कार्य हेबार संभावना मध्य अछि। विद्यार्थी मानक पई एही मासटी मिश्रित फल देव। पंचमाधिपति शुक्र कन्या राशि रे नीच अछंती। मात्र पंचम स्थान बा विद्या स्थान को बृहस्पतिंकर दृष्टि रहउछि। तेणु आपणकर एही मासरे विद्या शिक्षा दृष्टि मिश्रित फल प्राप्ति हेबो। किंतु आपणकर दशम स्थान रे शनि अछंती। तेणु कठिन परिश्रम करंतु, निष्ठार सहित परिश्रम करंतु। शनिदेवଙ୍କ कृपारु निश्चय शुभ फल प्राप्ति हेबो। दशम स्थान हेउछि कर्म क्षेत्र स्थान बा क्यारियर स्थान। दशमाधिपति बृहस्पति मिथुन राशि रे बा प्रथम स्थान रे अवस्थान करुछन्ति। दशम स्थान रे शनि अवस्थान करुछन्ति। दशम शनि अत्यंत शुभ फल प्रदान करंती। कर्म क्षेत्र रे आपण उन्नति करिवे। प्रमोशन एवं इंक्रीमेंट हेबार मध्य संभावना रहिबो। चाकरी जदि करिवा पई चेष्टा करुथिबे तेबे निश्चय सफल हेबे। 18 अक्टोबर परे बृहस्पति द्वितीय स्थान को गला परे आहुरी भल समय रहिबो।
ମିଥୁନ ରାଶିର ଘାତବାର ହେଉଛି ସୋମବାର, ଘାତ ଚନ୍ଦ୍ର ହେଉଛି କୁମ୍ଭ ଚନ୍ଦ୍ର, ଘାତ ତିଥି ହେଉଛି ଅଷ୍ଟମୀ ତିଥି, ଘାତ ନକ୍ଷତ୍ର ହେଉଛି ସ୍ୱାତି ନକ୍ଷତ୍ର। ଏହି ଦିନମାନଙ୍କରେ ଅଘଟଣ ବା ଦୁର୍ଘଟଣା ହେବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ, ତେଣୁ ସାବଧାନତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ। ମିଥୁନ ରାଶିର ଶୁଭ ବାର ହେଉଛି ବୁଧବାର, ଶୁଭ ରଙ୍ଗ ହେଉଛି ଗ୍ରୀନ୍, ଶୁଭ ରତ୍ନ ହେଉଛି ମରକତ ରତ୍ନ, ଶୁଭ ଧାତୁ ହେଉଛି ସୁନା, ଶୁଭ ଅଙ୍କ ହେଉଛି 5 ଏବଂ ଏହାର ଶୃଙ୍ଖଳା ଯଥା 14, 23, 32, 41 ଇତ୍ୟାଦି। ଆପଣଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଏହାର ସଦୁପଯୋଗ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏହାର ଶୁଭ ଫଳ ପାଆନ୍ତୁ। ଏହା ଥିଲା ବିଭିନ୍ନ ଗ୍ରହମାନଙ୍କର ଗୋଚରରେ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଥିବା ଶୁଭ ଏବଂ ଅଶୁଭ ଫଳ। ମାତ୍ର ଏହି ଶୁଭ ବା ଅଶୁଭର ମାତ୍ରା କେତେ ରହିବ ତାହା ନିର୍ଭର କରିବ ଆପଣଙ୍କର ଜାତକରେ ସେମାନଙ୍କର ସ୍ଥିତି କିପରି ଅଛି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ଗ୍ରହଙ୍କର ମହାଦଶା ବା ଅନ୍ତର୍ଦଶା ଚାଲିଅଛି। ତେଣୁ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଗୋଚରରେ ଗ୍ରହମାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କୁ ରେଜଲ୍ଟ ମିଳୁନାହିଁ, ତେବେ ଆପଣଙ୍କର ଜାତକର ପ୍ରପର ଆନାଲିସିସ୍ କରନ୍ତୁ। ନିଜ ଜାତକର ଆନାଲିସିସ୍ କରିବା ପାଇଁ ଭିଡ଼ିଓରେ ଦିଆଯାଇଥିବା ନମ୍ବରରେ ଆପଣ ଯୋଗାଯୋଗ କରିପାରିବେ। ମିଥୁନ ରାଶିର ଦଶମ ସ୍ଥାନରେ ଶନି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଅଛନ୍ତି। ବୃହସ୍ପତି ଯେ କି ପ୍ରଥମ ସ୍ଥାନରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି 18 ଅକ୍ଟୋବରରୁ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନକୁ ଚଳନ କରିବେ। ତେଣୁ ଶନି ଏବଂ ବୃହସ୍ପତିଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ତାଙ୍କର ପ୍ରତିକାର ନିଶ୍ଚୟ କରନ୍ତୁ। ଶନିଦେବଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଶନିଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର ଓಂ ଶମ୍ ଶନିଶ୍ଚରାୟ ନମଃ ଜପ କରନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଶନିବାର ଶନି ମନ୍ଦିର ଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ଶନିଦେବଙ୍କର ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରନ୍ତୁ। ରାଶି ତେଲରେ ଦୀପଟିଏ ଦାନ କରନ୍ତୁ। କାଉ ଏବଂ ବୁଲା କୁକୁରମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଦରିଦ୍ର ଶ୍ରମଜୀବୀ ଏବଂ ସଫେଇ କର୍ମଚାରୀମାନଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ, କଳା ବସ୍ତ୍ର, କମ୍ବଳ, ଛତା ଇତ୍ୟାଦି ଦାନ କରନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହନୁମାନ ଚାଳିଶା ପାଠ କରନ୍ତୁ। ଶନିଦେବଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ନିଶ୍ଚୟ ହେବ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ବୀଜମନ୍ତ୍ର ଓಂ ସହ ଗୁରବେ ନମଃ ଜପ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ନେଇଥିବେ ତେବେ ଗୁରୁ ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଇଷ୍ଟ ଦେବତା ବା ଇଷ୍ଟ ଦେବୀଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଶ୍ରଦ୍ଧାପୂର୍ବକ ପୂଜା କରନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଓಂ ନମଃ ଶିବାୟ ଜପ କରନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାର ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଆନ୍ତୁ, ଶିବଙ୍କୁ ପୂଜା କରନ୍ତୁ। ନିଜର କୁଳ ପୁରୋହିତ ଏବଂ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ଭଲ ରଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ପିତାମାତାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ନିଶ୍ଚୟ ହେବ। ଆଶା କରୁଛି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ସେୟାର କରନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆପଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତେବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିଶ୍ଚୟ କରିବେ। ଆପଣଙ୍କର ମତାମତ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ। ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନଃ, ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟା, ସର୍ବେ ଭଦ୍ରାଣି ପଶ୍ୟନ୍ତୁ, ମା କଶ୍ଚିତ୍ ଦୁଃଖଭାଗ୍ ଭବେତ୍। ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ। ନମସ୍କାର।